जय मसीह। भाई बहन दोस्त सभी के welcome करो प्रभु यीशु मसीह में। और मैं आशा करूँ प्रभु में तुमने सही सलामत रहा और तुमने आगे बढ़ा था। तो मैं समझ हूँ इधर आगे अन्य भाषा कर विषय में मुझको वीडियो बना रहा हूँ। वीडियो में बिल्कुल भी साउंड के मैं चेक करे नहीं कर लो, बिल्कुल साउंड नहीं ना थे ऊपर में मैं चेक करे नहीं कर लो। रेत बना लो वीडियो, रेत ही अपलोड कर लो। तो मुझको हेडफोन लगा के चेक करो तो मुझको पता नहीं लगा था। तो मैं उधर लेकिन समाज होना। और भाई बहन दोस्त जितना भी छोटे से लेकर बड़े तक रहा, तूने सही सिखा के तूने जाने कर लेकिन और सही सिखा में चाले कर लेकिन तूने खड़ा हुआ और परमेश्वर के सही में भूखा प्यासा आहा तुमने, तो जरूर परमेश्वर उस आदमी के का करेला, प्यासा के बुझाएला, भूख के मिटाएला। तो आगे भी हमनी के यह चीज़ कर फोकस हो चाहिए कि सही शिक्षा के द्वारा हमें परमेश्वर में आगे बढ़े कर कोशिश करा। तो ज़्यादा देरी नहीं करते हुए मैं जो आज बात कर वो भी अन्य भाषा कर विषय के वो दिन क्लियर नहीं होला क्योंकि मैं क्लियर कर गया था। तो भाषा परमेश्वर का लेकिन दे रहे हैं। भाषा में अनेक भाषा का ले दिलक परमेश्वर पहला, और बाद में अन्य अन्य भाषा का लेकिन दिलक। इस चीज़ के हमको बुझा कर कि एकरे में बहुत ज़्यादा गड़बड़ी चला थी, उस चीज़ के तुनी मन भी बुझा था। तो पहले तुनी स्क्रीन में जो देखा था तो हमारा आदिवासी भाई बहन मन काका काकी बड़ा बड़ी जाही मन तो और अच्छा से तुनी जाने करवा कि ओझा मती कर पीछे जे मन भाई गए से मन ई बात के मैं जब वीडियो के तुनी पूरा देखबा तबे जाके समझ में आई। और मैं बहुत से ऐसा बात के रखूँ मैं रोक देबू कि आज जे गड़बड़ी चलत है मुझे समझ में भी। और यीशु मसीह भी कह रहे हैं कि मोर जाकर बाद में भरमाए गोला आदमी मुर्दा के भी जिंदा कर देवे, ऐसा कह के कह रहे। तो हम इनके बुझे लगे उनके। तो ज़्यादा देर नहीं करते हुए हमने देखा कि है कि निम्रोद का कह रहा, निम्रोद कह रहे हैं बहुत से जाने ना, बहुत से आदमी, बहुत से हमारे भाई बहन मन हमें मोह नहीं जाना था। मैं कुछ समय पहले मैं वो जाने कर लो कि कर बाद इस निम्रोद कर बारे में हिस्ट्री के। तो निम्रोद के मैं जाना था पर ओकर हिस्ट्री पूरा नहीं जाना था। तो ये निम्रोद कह रहे हैं एगो विशाल शक्तिशाली आदमी रहे, मतलब धन संपत्ति में भी बहुत अमीर धनी आदमी रहे। नहीं तो साल ओकर हल्का सा वो कह रहे ओकर वो के हम देखते जब तो ये स्क्रीन में तू नहीं देख पा का के तो हमें पढ़ी ला तूने कर में पढ़ा कैसे एक ही भाषा बोलने वाला लोग ने एक विशाल मीनार बनाने का फैसला किया जिसे स्वर्ग तक पहुंचने के लिए बनाया जाना था। बाप रे निम्रोद ये ऐसा टावर बनाए के स्वर्ग तक सके कर लेकिन प्लान उनकर भीतर जाए जाए रहे कि स्वर्ग तक पहुँच जाए। ओकर हिस्ट्री हमें अगर यदि पढ़ला निम्रोद पर उत्पत्ति में भी हमें पढ़ी तो पागल लगे के नहीं। तो इकर प्लान कर रहे हैं स्वर्ग तक। तो आगे बढ़िला, परमेश्वर ने लोगों की भाषा में भ्रम पैदा कर दिया ताकि वो एक दूसरे को समझ ना सके और उन्हें पूरी दुनिया में तितर बितर कर दिया। ठीक है, एक तो निम्रोद कह रहे हैं, निम्रोद कह रहे हैं मीनार बनाने वाला का नाम निम्रोद है, वो नूह के बेटे का पोता था। तो कह रहे हैं नूह कर बेटा कर पोता रहे पावा बच्चन में जैला। उत्पत्ति 11:6 के हम पढ़ के दिखेला। और यहोवा ने कहा मैं क्या देखता हूँ कि सब एक ही दल के और भाषा भी उन सब की एक ही है, और उन्होंने ऐसा ही काम भी आरंभ किया, और अब जो कुछ वह करने का यत्न करेंगे उसमें से कुछ भी उनके लिए अनहोना ना होगा। बाप निम्रोद इतना निम्रोद इकर आगे मगो ई चीज़ के इके पूरा कर दो ना के हर रह सके। तो नहीं तो पढ़े पढ़ लो, फिर भी हमने एक बार पढ़ ली, मैं पढ़ लो ना। वह नूह के बेटा बेटा का पोता था और एक शक्तिशाली शासक था। उसने लोगों को ऐसा एक शहर बनाने और उस शहर के बीच एक विशाल मीनार बनाने के लिए प्रयत्न किया जो स्वर्ग तक पहुंचे। बाप रे, उस शक्तिशाली शक्तिशाली रहे, शासक रहे, राजा रहे। तो राजा कर बुद्धि से ओकर मन ई चीज के करे लगे मिले। तो यहाँ परमेश्वर देखा थे कि इमन एके जगह ने इकट्ठा हो गए। तो हमिन ई बात के परमेश्वर कर आदम के कि तुम फूलो फलो और फैल जाओ पूरा पृथ्वी में। तो ई मन एक जगह इकट्ठा हो गए और निम्रोद कर शैतानिक बुद्धि से, निम्रोद कर ई शैतानिक बुद्धि से ही ई चीज को हुई रहे। शैतानी ही ई सब बुद्धि में आगुए दे रहे निम्रोद। और नहीं तो परमेश्वर तो कह रही कि तुम फैलो फलो और फूलो फलो और फैल जाओ पूरा पृथ्वी में कह रहे। तो ई मन इकट्ठा हो गए, तो ई तो परमेश्वर का विरोध वाला काम हो गया। परमेश्वर देखलक तो इमन तो इमन के पहले करो और इमन इकट्ठा हो गया। तो आगे 11:7 के पढ़ेला। इसीलिए आओ, हम उतर कर इनकी भाषा में बड़ी गड़बड़ी डाले कि वो एक दूसरे की बोली को ना समझ सके। तो यहाँ परमेश्वर को यीशु यीशु मसीह से कहला कि आओ, स्वर्गदूत ना लगी को जे आओ बात से। तो ई को यीशु मसीह कर बेटा और पवित्र आत्मा ही रहे। तो इमन तीनों तीनों जन दुइयो के संग करत के आवा, हम नीचे जाइला। इमन कर काम जे होत है से बिल्कुल भी ठीक ना लगे। अगर यदि एखन नहीं रोकल छी इमन को, जे चीज के इमन यतन कर रहे हैं, उस चीज को पूरा करना। लेकिन उस टाइम में बहुत भारी आदमी में रहे और वो पूरा बहुत सारा आदमी के साथ में ऊपरे ही एकले राजा रहे और वो सब आदमी एक एक मन है कि एक मन में हो के ये काम करत है, एक एक प्लान है। तो वो मन को बहुत सारा बहुत ऊंचा भी बनाई छुई रहे। ये टावर के मीनार को बहुत ऊंचा बनाई छुई रहे। परमेश्वर को आए के आगे आगे हम इनको 11:8 और 9 के पढ़ीला। इस प्रकार यहोवा ने उनका वहाँ से सारी पृथ्वी के ऊपर फैला दिया। और उन्होंने उस नगर का बनाना छोड़ दिया। इस कारण उस नगर का नाम बेबेल पड़ा, क्योंकि सारी पृथ्वी की भाषा में जो गड़बड़ी है, वो यहोवा ने वहीं डाली और वहीं से यहोवा ने मनुष्यों को सारी पृथ्वी के ऊपर फैला दिया। परमेश्वर का मकसद रहे पहले, अगर ई काम के नहीं करते हैं, एक एक भाषा रहे, एक एक भाषा आज तक भी रहता कोई। लेकिन इमन कर भूल भूल करे कर कारण से परमेश्वर के ई काम के करे लगल। अनेक सारा अनेक भाषा जे आज हम जाने को, आदिवासी, नेपाली, मेचिया, जा बंगाली होला, हिंदी होला, जा भाषा हम जाने को सुने को थी, ये सब भाषा यहीं से मिल रहे हैं। परमेश्वर यहीं दे रहे हैं, दोबारा और भाषा नहीं दे, यहीं यहीं दे रहे हैं भाषा। जितना भाषा हम जे बात करेगा से, तो यहाँ कर है परमेश्वर कर प्लान कर है फैले रहे और इमन को भाषा कर यहाँ जब भाषा देवे कर प्लान कर रहे परमेश्वर का कि इमन के फैले के रहे, तो इमन इकट्ठा हो जाए रहे। तो इमन के सारा पृथ्वी में फैले कर चलते ई काम के परमेश्वर को कर लो का। लेकिन कर लो काली की इमन के फैला। अगर ये भाषा में गड़बड़ी नहीं करता, भाषा के अनेक भाषा नहीं होता घूम जगह बोले, वो मन अपन और वो मन दूर नहीं रहता है। कि उनका प्लान नहीं रहे कि इतना ऊंचा बना कि हमें कहीं दूर भी चल जा बोले, हमें उनके देख के हमें वापस आ जाए। पर इमन का सोच विचार ऐसे रहे। तो पहला बार हम भाषा में गड़बड़ी, भाषा दे कर प्लान करें परमेश्वर का आदमी के फैला। तो इमन का कर रहे हैं, एक जगह ये सब काम निम्रोद कर द्वारा ये चीज वो हो रहे हैं। और ये जो टावर है कैसे क्या भस्म भी कर लग। तो पहला मकसद का रहे भसा देकर कि मनुष्य जाति पृथ्वी में फैल जाए नहीं। तो ये छोटा से हम ये बात करें ना, तो एक पास्टर रहे कुछ 5-6 महीना पहले मुझसे बात विवाद हो ही रहे। तो आए हैं अन्य भाषा के लिए, तो बड़का पास्टर रहे, तो हमारा से बातचीत करते करते वो कहते नहीं अन्य भाषा स्वर्गीय भाषा है के, स्वर्गीय भाषा के पहले अन्य भाषा के भी है परमेश्वर मन के होते हैं। तो मैं जितना कहलो उतना बड़का पास्टर है और मैं तो एक अनपढ़ गौर आदमी, तो हमार बात वो कहाँ सुने सकी या फिर माने सके नहीं। फिर भी बातचीत करते हुए मेरे को पूछ लोग हैं, तो वो अन्य भाषा तो ये नहीं बुझाइला स्वर्गीय भाषा है के, तो कहा ठीक है। तो हम तो वहीं बतिया तो से ई भाषा को कहाँ करेंगे, कहाँ वो खाने का खाते ई भाषा ही करेंगे कहीं कहेला, तो ई भाषा ही करेंगे कहेला। तो मैं कहलो हिये कर का लिखे होला इगो यहाँ हिये पहले से रहेगा ई भाषा को, तो नहीं एगो हिये हिये कर भाषा है, पृथ्वी कर भाषा है के, और जे अन्य भाषा हम करेला से वो स्वर्ग कर भाषा है के कहते। लास्ट में का कहते हैं जे हम मैं को कहलो तो किसे नला अन्य भाषा में बात करिसले या प्रार्थना करिसले एक दुगो सुना तो वो तो आत्मा करेला मैं का लिखे करवा कहते का कहते कि वो तो आत्मा आ जब आत्मा को वही करेला तब होएला, एखान का लिखे बताओ के कहते। और मोके कहते तोय जे चर्च में जात रहिस उ चर्च में जे अन्य जाति अन्य भाषा बोले ना वो गलत है के कहते। बाप रे काका भी आलम दंग मन कर गया। तो जाएगा ठीक है, ऊपर बात के कहीं और हॉल से बात करे करबो मैं को। तो ये के बड़का बड़का पोस्टर हॉल से का अभी मन कर ज्ञान का हमिन वो प्रेरितों कर काम के 2, 4, 5 के पढ़ीला, 2 अध्याय 4-5 बच्चन के हमें पढ़ीला जल्दी से। और वह सब पवित्र आत्मा से भर गए और जिस प्रकार आत्मा ने उन्हें बोलने की सामर्थ्य दी वह अन्य अन्य भाषा बोलने लगे। और आकाश के नीचे की हर एक जाति में से भक्त यहूदी यरूशलेम में रहता था। वहाँ बहुत सारे जाति रहा के अगर प्रेरितों कर काम के पढ़ावा पूरा होले पढ़वा होले पावा और जे अपन पहले से मन तो इबत के बुझते हैं, तो बहुत सारा जाति आदमी रहे वहाँ। दूसरा बेर ई भाषा देवे को पुराना नियम में चित्रे कर कारण से अनेक भाषा आ गया, भाषा में गड़बड़ी हो गया, एगो भाषा रहे तो गड़बड़ी हो गया, अनेक भाषा हो गया। तो और हिया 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 काले दी है से के देखा आप आगे। तो हिया सब 120 आदमी रहे, उमन कर ऊपर अन्य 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 भाषा उतर लगा, अन्य अन्य भाषा, अन्य भाषा है, अन्य जाति माना है, मन के तो जाना अन्य जाति अन्य भाषा, सिंपल से बात बुझाया जाए कि यहाँ अन्य भाषा अन्य जाति सेम है, अन्य अन्य भाषा अलग अलग जाति का भाषा। तो ईमन का करलाई ईमन जे 120 आदमी के ऊपर उतरला, ईमन को जब नीचे आई के बात करा था ते बेरा जितना जाति जाति कर आदमी रहा है उन को पूछे लगला, अरे ये तो हमार बात में ये चीज कहते, अरे ये तो हमार बात के हमार भाषा में कहते, माने प्रभु का महिमा करत रहे मन को, लेकिन वो मन के समझ में आवत है। तो ये के पवित्र आत्मा कर वरदान, भाषा कर वरदान दे रहे परमेश्वर, ताकि सुसमाचार फैले। तब तो पवित्र आदमी कर आत्मा के बजाय सके परमेश्वर प्लान करला और ये चीज के ई भाषा के देला उस समय में यह चलते कि सुसमाचार पहुंची। और सुसमाचार पहुंचे कर लगी ने ई भाषा के परमेश्वर को देला वो पेंटेकोस्टल कर दिन में पवित्र आत्मा का द्वारा, ताकि सुसमाचार फैला के काले काले देला। तो सुसमाचार फैला के लेकिन काले देला टाइम में ट्रांसलेट नहीं रहे, एखन जे हम इनको टेक्नोलॉजी के माध्यम से हो या फिर कोनो दूसरा व्यक्ति के खड़ा करके हम इनको ट्रांसलेट कर सकेल का, लेकिन ट्रांसलेट करे का कमी नहीं है। टेक्नोलॉजी भी से भी हम इस चीज़ के कर सकते। तो वो टाइम में तो ये सब चीज़ एगो नहीं रहे और वो टाइम में ज़्यादा ई देश से वो देश में आदमी जाना आना आजकल का जैसे नहीं रहे, इतना जोग नहीं रहे वो टाइम में। तो वो टाइम कर बात है कि एगो वही, लेकिन अब सारा पृथ्वी में आदमी मना है तो सारा पृथ्वी के आदमी के बचे के परमेश्वर के। तो आप जे सुसमाचार जे परमेश्वर के पीछे चले वाला यहूदी मन रहे और उमने परमेश्वर के जानत रहे, बाकी जगह कर तो आदमी परमेश्वर के नहीं जानत रहे। तो बाकी आदमी कर तो दूसरा भाषा है के। तो आप जे ई मन गो है काहे यहूदी भाषा, तो यहूदी भाषा में तो उमन सुसमाचार सुने नहीं पड़बे, तो ईमन के तो उमन के तो भाषा के जाने को भी काली के उमन हमार जगह ना बा, तो उमन के हमार भाषा के तो दरकार है तभी तो हम बुझो। तो यह प्लान कर चलते उमन के भाषा के है कि सारा पृथ्वी जगह पृथ्वी का कोना कोना उमन के पहुँचे रहे वो सुसमाचार के लिए, वो भाषा के लिए। तो ये रहे परमेश्वर का दूसरा प्लान, भाषा अन्य अन्य भाषा देव का प्लान ये रहे। तो प्लान को ये रहे अन्य अन्य भाषा देव का प्लान को रहे का सारा जगह सारा पृथ्वी में फैल जाएगी। लेकिन गड़बड़ी को कहाँ है, कुरंती कर कलिसिया में रहे। हमको आगे ई वरदान कर लिस्ट के मोको रख दो, इके देखा पवित्र आत्मा कर 9 वरदान है। वरदान है मैं दुगो वरदान कर, तो ई भाषा कर ली के बात होत है, तो मोको ई भाषा कर ली के मोको बात उनके खाली मोको पढ़ लो, बाकी दूरी कर लो। 9 वरदान है और ई भी जेके चाहिए उके देवी, मतलब एक एक बाद 100 आदमी की देवी लाना है, एगो वरदान सबके देवी ऐसा ना लगे कि कोनो के कौन के देवी परमेश्वर कर इच्छा है। यही नहीं कि सबके एगो दान देवी नहीं। तो हमन के धोखा में कल आजकल धोखा में लाना था आदमी मन बहुत ज़्यादातर कौन होला ये पहला कुरिन्थियों 14:2 ये ला वचन के आगे हमें पढ़ी मिला, क्योंकि जो अन्य भाषा में बातें करता है वो मनुष्य से नहीं परंतु परमेश्वर से बातें करता है। कहा भाई ऐसा कहा है ना, हाँ कहीं ला वो भी फंस जा रहा उस समय तक प्रभु कर हमारे पर रहे दया और मैं निकले प्रभु से, इसलिए कि उसकी बातें कोई नहीं समझता। समझा भाई, क्योंकि वो भेद की बातें आत्मा में होकर बोलता है। तो एक ये चैप्टर के हम बुझे लगे, ये चैप्टर कुरिन्थियों कर कलीसिया कर लेकिन खाली लिखल जाए और ये चैप्टर में ये चैप्टर लिखल जाए इस टाइम में वो प्रॉब्लम और चैप्टर है कि ये चैप्टर, लेकिन ये डॉक्टरेंस ना ले क्या डॉक्टरेंस बनाए के ऐसे आदमी चला सिखा पाए कि रहे ये भक्ति वचन के लेके आदमी के सिखा पाए और प्रार्थना करा पवित्र आत्मा तुमने के नहीं मिले और लेकिन अन्य भाषा नहीं मिला, अन्य भाषा तुमने के होए चाहिए तब जाके तुमने कर उन्नति हुई के कहा है मांगा परमेश्वर से के कहा है ना। ऐसा सिखान बड़का बड़का पास्टर में ये सब के सिखान तो बाप रे हमारे लेके लल्लू बंजू आदमी तो क्या करे, ठीक है कहते नहीं कहा। लेकिन कुछ आदमी है जो नहीं कहा, लेकिन परमेश्वर कही है कि जाचक कही है, टीचर के जाचक कही है कि का सिखाते हैं बच्चन से मैच होके चाहिए कही है। तो ऐसा कही देना मतलब फंस जाइला हम इनको, लेकिन ई एक्चुअली का लेकिन कहते कि कर लेकिन लेके कुरिन्थी कर कलीसिया में ई गड़बड़ी को चलत रहे। कुरिन्थी कर कलीसिया में बहुत बहुत आदमी के भाषा मिल जाए, अन्य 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 भाषा अलग अलग जाति कर भाषा पवित्र आत्मा के द्वारा उनके प्राप्त हुए रहे का। लेकिन वो टाइम में बहुत आदमी का जरूरत भी रहे, बहुत जगह जाए रहे उनके सुसमाचार कर लगे, तो वही लेकिन वो मन में सबके उतर रहे पर ईमन कर में ज़्यादा उतर रहे और ईमन को का कर लाए, ईमन को का कर लाए, ईमन को वो भाषा के लिए जाए रहे, वो मन के कहाँ बाहर जाए रहे सुसमाचार कर लेकिन जाए रहे और वो मन का कर चर्च में ही इकट्ठा हो गया और चर्च में ही बात करते हैं, अला हम दान मिले, हम पवित्र आत्मा कर दान मिले, पवित्र आत्मा कर द्वारा ही भाषा मिले के। हुआई बतियात हैं, हुआई प्रार्थना करत हैं और बाहरे नहीं जाते हैं। तो ई बात को पौलुस के पता चलला कि ई मन कर कलीसिया में ई चीज को होवत है कि क्या। तो वो टाइम में ई लेटर के लिखे, वो टाइम में पौलुस को ई लेटर के लिखा थे कि के लिखे कर कारण खाई के देखा। हमें और एक बार वचन के पढ़ीला, क्योंकि जो अन्य भाषा में बातें करता है वो मनुष्य से नहीं परंतु परमेश्वर से बातें करता है। आप वहाँ मैं नेपाली में बतियात हो, वो आदिवासी में बजाते हो, वो मच्छिया में बतियाते और जाति यहूदी के वो हिब्रू वाला होता है आदमी है, तो वो भाषा के टूटे में नहीं बजाते, लेकिन वो है दाम बतियात हैं तो ना तो ऊपर लाभ होते ना अपने अपने का तो लाभ होते, खाली परमेश्वर से परमेश्वर की महिमा करते। परमेश्वर तो सब कौन भाषा में जाने, सब भाषा के जाने परमेश्वर ही तो पूजा तो भाषा के तो परमेश्वर का मकसद कर रहे हैं उन के फैले के को, लेकिन उमन को वहीं एक काटा हुई के लग जाए बात कराते हैं, प्रार्थना कराते हैं कि वो समझ में नहीं आते अपने मन में, तो लाभ ना कह नहीं। तो लेकिन पौलुस वो कहते हैं कि बस परमेश्वर ये समझे, खाली को वो मन नहीं समझाता है। तो इस बात के समझे कर लगे नहीं, इस बात के आगे हमें पढ़ते जाए पता चलेला। तो वह लेकिन नीचे हमें अगर पढ़ते जाए कहते पौलुस को कि वह लेकिन वो भेद है, क्योंकि वो भेद की बातें आत्मा में होकर बोलता है, भेद की बातें। तो भेदे हो गया नहीं, कोई आदमी विदेशी आदमी हमारे जगन विदेशी आदमी हमारे जगन आए के हमारे भाषा में कहीं विदेशी तो सॉरी अगर कोई कहते तो ऐसे आप हमें ना मैं कहो तो वो समझोते ना वो कहते वो के मैं समझोते, लेकिन भेद है तो भेद पर बात कहाँ आत्मा में हमें को पवित्र आत्मा का द्वारा भाषा के बात करते, लेकिन पृथ्वी कर भाषा है हम के जाने थे तो हमारा लेकिन भेद है, लेकिन परमेश्वर कर परमेश्वर चीज़ के गुजरते। तो ई दान कर देवे कर मकसद रहेगा फैले, लेकिन इमन हो गया इकट्ठा एक जगह हो गया। तो हम इनको आगे बढ़ीला। ऐसे ही तुम भी यदि जीभ से सब बातें ना कहो तो जो कुछ कहा जाता है वो कैसा समझा जाएगा, तुम तो हवा से बातें करने वाला ठहरोगे। सीधा बात है क्या, तुम तो हवा से बात करने वाला ठहरोगे। पौलुस कहा थे मैंने कोनो लाभ ना कहेगा, लेकिन परमेश्वर एक दे है कि तूने जाके दूसरा जगह नहीं सुसमाचार के प्रचार करा वो मन का भाषा में वो, लेकिन ये भाषा के दी है लेकिन तुमने खुद ही नहीं कुछ होता, लेकिन भेद है कि परमेश्वर सबके जाने ला पृथ्वी कर भाषा ही के दे है। क्या हम इनको पढ़ते चले ले हम इनको हमारा वचन मन के भी तो वह लेकिन दे रहे और ई मन कहना है दे तो वह लेकिन हम इनको बुझे नहीं पावी लगे के कहना वो 14 कर दूनी के उठावाएं अपन उन्नति होवे लगे के कहवाएं तो अपने का तो उन्नति भी अब भेद कर बात है कि अब मैं जे कहा तो जे कहा तो जे प्रार्थना करो तो हम परमेश्वर तो सबको बुझाते, तो मोर बात तो वो बुझाते परमेश्वर तो मोर तो उन्नति होते, लेकिन सामने वाला कर कहाँ उन्नति होते तो कोनो ही नहीं बुझाते। ऐसा ये सब बात का ये सब वचन के लागू कह के और एक्चुअली ईगो शिक्षा देवते पौलुस वही मन के कि इस चीज़ को होते से लोग मन कर कलीसिया में प्रॉब्लम होते से, लेकिन ये चैप्टर है प्रॉब्लम चैप्टर ये लिखे ये बच्चने को प्रॉब्लम कर टाइम में लिखा जाता है, ये प्रॉब्लम कर बात है सॉल्व हुआ थे प्रॉब्लम और ये मन लिखे लिखे सिखाना याद है यहाँ ऐसा लिखा है कि करा और एक देव दे मिलेल भी नहीं मिलल से अलग बात नहीं मिलेल भी आत्मा आवेला और ये मन को भाषा जे भी बते ने ये अन्य अन्य भाषा का आता है, लेकिन ये शैतानी भाषा है, शैतान का भाषा है मिलेल तो नहीं का मगो कुछ प्रूफ भी दे के देबू मगो जे मन ये ओझा माती कर पीछे पढ़ाएं से मन अच्छा से बुझे परवाएं खाली कि मोए हमार। दादा कर बेरा 4 साल, हमिन 4 साल ओथा कर पीछे भाई इमन कर बीच में भी आवाज़ बहुत सुने के मिलेला। और मैं को एक कुछ नवंबर दिसंबर कर, नवंबर, अक्टूबर नवंबर में ही मैं को हियाँ कर हमार हियाँ कर जे चंगाई प्रार्थना करेला, चंगाई हो जाए ऊपर प्रार्थना से, मतलब का कहबो, वो प्रभु का यीशु का नाम से वो कितना आदमी के रोगी के चंगा कर दे, कितना आदमी का डिलीवरी नहीं डिलीवरी हो गला और कितना आदमी कर छवा मनी पत रहे मन एसेंशन बड़का बड़का मिरेकल होल। वो आदमी के मगो बताई रहो मगो। अरे, ई भाषा तो नहीं बुझाइल। तो ओझा मती अथी झाड़ फूक पुजारी मन कर जगह मिलेला ई भाषा बोले के। नहीं, ये स्वर्ग भाषा है कि परमेश्वर हमके सीक्रेट दिए, सीक्रेट भाषा देगा। आगे सीक्रेट भाषा दिए के डिटेल्स पढ़ते चल से हमके पता चलेला कि अन्य भाषा विश्वासी बनकर ना लगे, अन्य अविश्वासी बनकर लगे नहीं। अन्य भाषा हो अविश्वासी बनकर लगे, विश्वासी बनकर ना लगे। यही आगे मैं हो तो ठीक है। तो इके हमन के जे मन ओझा मती कर पीछे भाई है, तंत्री बजी मन कर पीछे पैर हैं, वो मन के कुछ तूने ध्यान नहीं देला, ध्यान दे के देखा तो इमन कर हमें इमन कर रात में का मिलेला भाषा को। और दूसरा कहाँ मिलेला, मैं तो बताऊँ आगे। तुम्हें ये वीडियो के देखा। आत्मा से भर जा। 10 In Jesus' name, receive. Ah, ra, ba, te, le, se, ke, re, be, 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 be. Le, bra, ko, so, हमें भर दे अपने प्रेम से खुदा, तू आजा। Baba bastandelara, rakandelar yalba, raba baba ba, riyara baba ba, sandelara ba, rakandelara, riyara ba, raba baba. Fire in Jesus' name. पहला हरकत कैसे है? बाप रे! और इमन लोग है ना, पवित्र आत्मा से कभी कभी पवित्र आत्मा ऐसा करे, ऐसा गंदा हरकत करे, कैसा छटपटा है। तीन मन के अगर যদি तूने देखा होले, मैं देखो, आँख से देख, मैं इसने छटपटाए ना, पूरा बड़बड़ाए ना। মই आप जुन परमेश्वर आँख के खुलक तब जाके मगो एखन जाने पड़त ना पूरा डिटेल से। एखनो आई होगा तेनु इसने फड़फड़ात रहे और इसने फड़फड़ात रहे। सच बात है के जे मन ओझामती कर पीछे नहीं भाई गए नहीं, ये बड़का बड़का पास्टर मन नहीं जाने ये सब बात के, मानबो नहीं, विश्वास ही नहीं करे। लेकिन सच है कि ये बात को मैं कहा था तो हमारे परिवार के लिए 4 साल तक हमें भाई गई ये ओझामती कर पीछे, तब मुझे पता नहीं रही। ओझामती कर में वो भक्ति मन कर में उतरेला और पूरा फड़फड़ाएला, चटपटाएं पूरा। ये देख, हम तूने देखला नहीं वीडियो में वो सेम। तो तुनी जेमन जा है से मन के तो पता है, जेमन देखा से तो अंजात करके देखा। तनी पुनिया स्टैंडर्ड आए, तनिक तो चेंज होई नहीं, पर सेम ओहे है, ओहे स्पिरिट है, ओहे आत्मा है। तो मन का भी आत्मा मिलेला बोले वो बाहर आत्मा में बाहर और पूरा छटपटाए मन भी है। ये पवित्र आत्मा ना आए, गलत आत्मा के। और दूसरा पागल जे हो ना, पागला, मैं उसको देखो, कुछ कुछ पागला मन जे आए ने, जे के हम कहला शैतान दायरे के वो मन कर मुँह से भी ये बड़बड़ाए निकलेला, ऐसे बड़बड़ाए ना तो हमें सुनी ले का कहला, यही तो पागला हुआ थे, पागला हुआ थे ये कहला। लेकिन वो आदमी कर भीतरे जे आत्मा है नहीं, वो आत्मा को बड़बड़ाते जे के जीवन को पवित्र आत्मा है के पवित्र आत्मा है के मन को पूरा बड़बड़ा था नहीं और जबरदस्ती मांगा था, मौका अन्य भाषा दे, अन्य भाषा दे। अरे बुड़बक, मकसद के तो जान नहीं का लगे अन्य भाषा के परमेश्वर दे रहे थे। पुराना नियम में हम उत्पत्ति में पढ़ ली, फैलाई कर लेंगे। ई नया नियम में हम पढ़ ली, सॉरी, पुराने नियम में जे हम एखन पढ़ली, वो है के आदमी के तितर बितर सारा पृथ्वी में फैला कर लेंगे। और यहाँ से वचन दे है, यहाँ भी वचन ई ई ई भाषा के लिए फैले के सारा पृथ्वी में और आत्मा में इकट्ठा करे के, आत्मा के बचाए के प्लान काई के यहाँ भी फैले के, कुआं भी फैले के रहे। आत्मा में आत्मा के बचाए कर चलते पवित्र आत्मा कर दान को देवाल रही भाषा, अन्य अन्य भाषा कर दान देवाल रहे, ताकि फैले रहे पूरा पृथ्वी में जाई जाई के सुसमाचार के देखे। कुछ टाइम में तो एखान जन ट्रांसलेट है, वो टाइम में कहाँ रहे ट्रांसलेट, ठीक है, तो बुझी लगी। तो यह चलते यहाँ पर दान ये दान के देवाल रहे। और इवन का है ना ये मूर्खा रबा शाबा लिखा लावा लावा कह के फड़फड़ाए ना, और ज़्यादा भी ध्यान यह है क्या इस संसार का इस बार बहुत शैतान आँख के अंदर कर देगा, सही है कि। और ये पुजारी का अपने में मिलल और ये वाला दुष्ट आत्मा बहुत खतरा है, माने दुष्ट आत्मा ही खतरा ही के, ये खतरा ही के जे मन ऊपर कब्जा में रहन से मन कर लगे नहीं देखे, विश्वासी मन के भी नहीं देखे, मूर्ख फड़फड़ाते हैं ज़्यादा, पवित्र आत्मा कर विरोध में काम कराते हैं मन। तो मन काम से परमेश्वर का भी ये तो ये मन जाए बड़बड़ाए ना, तो पौलुस तो यहाँ डायरेक्ट आती कि सब सब बात करे वाला होते ही नहीं तो हवा से तो नहीं बात करे वाला निकल रहा वो माना कुछ बात के पौलुस को टेट करे भी मैं रहे हैं कि भी हम गुजर लगी टेट करे मरत है, और कुछ बात के ठीक ठीक गात है, खाली की प्रॉब्लम है पे चैप्टर है हम गुजर लगे। तो हम इनको आगे हम इनको पढ़ी लगा 1 कुरिन्थियों 14:10, 14:10, 11, 12 और 22 के पढ़ी। जगत में कितनी ही प्रकार की भाषाएं क्यों ना हो, परंतु उनमें से कोई भी बिना अर्थ की ना होगी। इसलिए यदि बिना अर्थ की ना होगी कहते था मन आजकल क्या करे ना आंदंग मिदंग बड़बड़ाई दो ना बाबा बाबा, और दूसरा खड़ा मुके अनुवाद मिल है, अनुवाद कर सकते हैं कुछ भी बैठ कर, अरे वही चीज़ के तो अनुवाद हुई जे चीज सच्चे रहे तो कुछ भी बैठ देवे वाले हुई पृथ्वी कर भाषा हो से आदमी के बुढ़ा कितना जन के बुड़बक बना, 10 जन के, 20 जन के, 100 जन के, लाखों के तो नहीं बुड़बक बने थे, लेकिन सबके बुड़बक बने नहीं पर ये बात हो। और बहुत सारे अगर कहाँ लिखा है। इसीलिए यदि मैं किसी भाषा का अर्थ ना समझूँ तो बोलने वाले की दृष्टि में परदेशी ठहरूंगा और बोलने वाला मेरे दृष्टि में परदेशी ठहरेगा। इस कारण जो अन्य भाषा बोले तो वो प्रार्थना करे कि उसका अनुवाद भी कर सके। प्रार्थना करेगा तो सब जाने से ही जाने कर, लेकिन प्रार्थना भी करेगा तो पुलिस तो सब बात कहते कि क्लियर होना चाहिए, यही गंडोगोल होना नहीं चाहिए जो वहाँ वो भाषा के लिए ये कोरंती कर कलेसे में गंडोगोल होते रहे। इसलिए अन्य भाषा विश्वासी के लिए नहीं परंतु अविश्वासी के लिए है, अविश्वासी के लिए चिन्ह है। तब सिंपल सीधा बात, विश्वासी कर लेकिन नहीं अविश्वासी कर लेकिन विश्वासी मन चकड़ाई बोलो थे प्रभु मोके भी अन्य भाषा दे, अन्य भाषा दे। जब दुष्ट आत्मा उतर जाला राबा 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 करवाएला बहुत शांति आज मुझे पवित्र आत्मा मिलना का है। पवित्र आत्मा जे दिन विश्वास करी सो ये दिन पर प्रभु दी दे हैं, और रोज जबरदस्ती तो मांगा थी तो का करी शैतान का एंट्री कर लगिन चांस तो वहीं खोला थे जबरदस्ती तो बोला थे। तो ये के शैतान कर बहुत बड़का चाल, और वो आदमी वो चाल के नहीं बुझे कर करन से आदमी बहुत ज़्यादा पैसे है। तो मुझे बहुत से और वचन रखे रहे, लेकिन मैं वचन के रखे नहीं पड़ो था। तो मैं और दूसरा वीडियो देख, वीडियो के देखा यहाँ गवाही देखा, ये पूजा भी पूजा करत रहे, ये हमें कर MMB वाला है वो देखे कर गवाही कि पूजा करत रहे, MMB में जुड़ लग से। मेरे अंदर जो भी देवी देवता आता था मैं इतनी सारी भाषाएं बोलता था जिनको अन्य भाषाएं कहते हैं, उन्हें मैं खुद नहीं जानता था। अच्छा। लेकिन बहुत सारी भाषाएं बोलता था मैं। जब मैं प्रभु का दर्शन करके पहली बार चर्च में गया, हाँ। पहली बार एक कन्वेंशन में गया, हाँ। तो वहाँ लोगों को गिरा रहे, वो अन्य भाषा बोल रहे और गिरा रहे, तो मैं तो नहीं गिरा। फिर मैंने बहुत सारे कन्वेंशन अटेंड की है, लेकिन मैं नहीं गिरा। अद्भुत ये था कि जो बातें मैं पहले ही बोलता था जब अन्य जाति था, मूर्ति पूजक था, वही बातें मुझे चर्च के अंदर मिल रही है। तो 21 मतलब साल वो तक भाषा, वो भाषा जो मैं पहले से बोलता था, वही भाषा मुझे वहाँ सुनाई दे रही है जो मसीह भाई बहन है। तो मैं सोचा अन्य भाषा मेरे साथ तो पहले ही है, अन्य भाषा इधर भी सुन रहा हूँ, तो मेरा कॉन्सेप्ट तो कभी 21 सालों में क्लियर ही नहीं हुआ किसी पास्टर से, किसी कन्वेंशन में क्लियर नहीं हुआ। और मेरे अंदर जो एक बुरी आत्मा थी वो ऐसी थी, 9425314494, 94 253 144 94 मेरा नंबर है। तब देखला एकर बाद वो का रहे आहे ने मैं सोई ना 4 साल मैं बोजामती कर पीछे भी जा हूँ भैर हूँ, लेकिन मुझे पता है कर ये भक्तिन मन के देख हूँ मैं तो, लेकिन मुका धारे, लेकिन सुविधा लगला कि को सच में परमेश्वर कर और से ना लगे। और बच्चन तो क्लियर अगर यदि देखा से क्लियर बता विश्वासी करके अविश्वासी करके, लेकिन फिर भी यह वचन के उठाए के ठाके फंसाई देना आदमी के। काली को मन खूब फंसाए हो, लेकिन आदमी की भी फंसाई देना। आत्मा कर और बहुत लंबा हो गया, तो सबके जय मसीह। आशा करूँ प्रभु में तुमने आगे बढ़ा था, आगे बढ़वा, मजबूती का पकड़ा। ये सब पास्टर कर पीछे नहीं, प्रभु कर पीछे पड़ो, प्रभु कर पीछे भागे कर कोशिश करे के आदमी कर पास्टर कर पीछे वह, लेकिन कहला पौलुस लोग के बच्चन में बच्चन से मैच हो चाहिए। भविष्यवाणी भविष्यवक्ता के 2 या 3 भविष्यवाणी करना और बाकी जो बैठे हैं वो बच्चन से।